नमस्कार संगवारी हो, तो कैसे हो आप मन? बढ़िया हो? तो संगवारी हो, आज के टॉपिक में बात करबो कि ऊंच नीच खेत ला कैसे ट्रैक्टर म, डोजर म बरोबर करथें। तो आज हमन आप मन ला बताबो कि ऊंच नीच खेत ला, डबरा डिलवा खेत ला कैसे लेवल किया जाथे। अउ ओकर ड्राइवर भी अइसने होना चाहिए संगवारी हो, बरोबर करे बर, नहीं तो फिर कोनो में डबरा, कोनो में डिलवा अउ कर देथे। तो ओकर बर एक्सपीरियंस वाले ड्राइवर चाही, जोन खेत ला लेवलिंग कर सके। तो वीडियो में बने रहिहा, स्किप मत करहा, तबे मजा आही अउ आप मन ला समझ भी आही। तो चला, देर नहीं करन, आप मन ला देखाथन कि खेत ला कैसे लेवल करथें। तो संगवारी हो, देख सकत हा आप मन, ये पार के जेन तीरे तीर हवय, वो बहुत डिलवा हवय। यहाँ तो एला डिलवा हे, तेला पूरा ए तरफ ऐसे करबे, एती डबरा हे, देख सकत हे दे। ये जेन मुही दिखत हे, ये दे, ये पूरा डबरा हे। तो संगवारी हो, एती के जेन मेड़ तीर के माटी हे, ओला ए तरफ लेगबो, काबर कि एमा पानी नइ आवन, पार के तीर तक बहुत पानी भरे लगथे। तो एती जब पानी भरबे, तेती बर के नुकसान होथे फसल ह। तो ये जतना तीरे तीर दिखत हे, वो पूरा लेवल करके ये तरफ लाबो डबरा म। संगवारी हो, पेड़ भी कटे हवय, ओला तीर म, पार के तीर म लेगबो। तो देखथन भाई कि कतना टाइम लगथे बरोबर करई म। तो ये वीडियो में बने रहिहा संगवारी हो, है ना। बरोबर करबो भाई, तबे जाके पानी तीर तक माढ़ही। पार के, तब फसल भी बढ़िया होही, है ना। तो चला, आप मन ला देखाथन कि डोजर कइसे बरोबर करथे। तो संगवारी हो, देख सकत हे, डोजर चालू हो गए हे, अउ ये पेलत हे दे, इतना पार के तीरे तीर हे, ओला बीच के साइड में लात हे, डिलवा के डबरा में। तो बहुत ही खेत सुधारे में ट्रैक्टर के मांग होथे, और बहुत ही डोजर के नाम से जाने जाथे ये ट्रैक्टर ला, जॉन डियर 5310, जो हेवी ट्रैक्टर माने जाथे। तो देख सकत हे, माटी पूरा खींचत हे बढ़िया से बढ़िया। तो संगवारी हो, अगर आप मन के खेत की अगर डबरा डिलवा होही, तो बिल्कुल बराबर करो आलू को, ताकि पानी चारों तरफ बढ़िया से मार सके अउ फसल भी बढ़िया से बढ़िया होवे। अगर ऊंच नीच रहिथे खेत ह, तो पानी ठीक से नहीं मारता, कहीं ज़्यादा तो कहीं कम मारथे, तो ओमा कहीं न कहीं फसल ला नुकसान होथे, संभावना रहिथे संगवारी हो। तो ओकर लिए बरोबर करवाना बहुत जरूरी है। तो देख सकत हव, बरोबर करत हे। अउ ए तरफ पूरा फाइनल हो गए हे, ए तीर बचे हे बस। अउ बहुत ही देख सकत हे, पूरा पाटा भर माटी खिंचात हे, मतलब बहुत ज़्यादा माटी खिंचात हे। बहुत डिलवा हे संगवारी हो, ओकर नाम से खेत ला बनवाए लगत हे। देख सकत हो। तो वीडियो में बने रहिहा संगवारी हो। हिंदी से कर दे नहीं बात। और बढ़िया तरीका से बरोबर करत हे। गलती गलती ज़्यादा मत दबाना। तो वीडियो ला आप लाइक कर दो संगवारी हो। काबर कि खेत बराबर करत हे बढ़िया। ये देख सकत हे, ए तरफ पूरा हो गए हे। और जो लकड़ी माड़े संगवारी हो, ओला पार के तीर में लेगबो भाई, है ना। तो देख सकत हे, जो पार के तीर में डोजर के माध्यम से लेगत हे। बहुत बड़े गोला हे। बस, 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 बस। पूरा भाई, ये रहन दे। पार के तीर में पहुंच गए। जहाँ तक खेत बराबर हो गए लगभग। संगवारी हो, ए रहिस खेत के लेवलिंग करई, तेन अब्बड़ डिप्पा रहिस, तेन बराबर हो चुके हे। तो अइसने लेवल करथे संगवारी हो, तब जाके पानी ह खेत भर, मतलब चारों तरफ ठीक से माड़थे अउ फसल एमा नुकसान नहीं होय, है ना। अउ अब्बड़ डिप्पा रहिथे, तेमा कहीं ज़्यादा पानी, कहीं कम पानी, तेमा कहीं न कहीं फसल ला नुकसान होथे। तो डबरा डिलवा रहिथे, वो बहुत जरूरी हे संगवारी हो, बरोबर करना डोजर म, ट्रैक्टर म, तबे ठीक रहिथे, करना भी चाही। तो संगवारी हो, ये वीडियो आप मन ला कइसे लगी, तेला कमेंट बॉक्स में बताहू। अउ नया हो या पुराना, जैसे भी हो संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब करहू, लाइक कर दहू, ताकि आप मन के बीच में इसने वीडियो लाते रही। तब तक के लिए जय छत्तीसगढ़ संगवारी हो।